झटपट ही समझला कि हो ना। आज जब मन के खटपट मिटेला तो प्यार समझ में चटपट होखेला। आ प्यार में बड़ा ऐसा है कि कुछ ना बुझेला, न जात बुझेला न पात बुझेला। संत लोग पहले ही से कहले बा, आ न मुर्दा घाट बुझेला, कुछ ना बुझेला। प्यार ऐसा एगो अमोलक धन है कि सब भूला जाला। आज सतगुरु बड़ा कृपा कैले बा कि यहाँ जेकरा मुंह से देखा तानी ई बार बार कहता कि प्यार से कहीं धन का। तो यहाँ प्यार के पाठ पढ़ावल जाला, मगर प्यार साधारण चीज नहीं है। कोनो गजरा मुरई ना हो खेत के कि उखाड़ के टप दे हम खा ले। प्यार साधारण चीज नहीं है। प्यार कहत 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 जिंदगी बीत जाई। प्यार इतना आसान नहीं है कि कहला से हो जाई। इतना कठिन बा कि एकरा के अपनावल 7 जन्म बीत जाई। साधारण बात नहीं है कि प्यार हो जाई। काहे कि माया के पसारा बा। ई प्रभु ऐसन खेल रचले बा कि रउरा सामने प्रैक्टिकल में सामने खड़ा बा। धूप बहुत काड़ा बा, मुंह निकालल बहरी कठिन कैले बा। मगर अब में कैसे प्यार होई। कभी बारिश बा तो इतना तूफान भी आ कि घर से निकलल परेशान कैले भी आ। कभी इतना जाड़ा बा कि कहता नहीं कि इतना ठुठुरापन बा कि हम घर से कैसे निकली। कि प्यार तब बा जबकि आज महात्मा वीर बहादुर जी, जोगिंदर जी, ददन जी आज प्यार पर सबले वालो तब एक घामा में जौन बात दौड़ल दौड़ल दाह चल गई बा। न तो आई तो ना, ई दूसरा के प्यार ना हो। प्यार नहीं खे तो कुछ नहीं खे। आ घर में अगर प्यार बा तो आबाद बा, आ तकरार बा तो बर्बाद बा। तो आज सतगुरु बड़ा दयालु मिलल बा कि प्यार के पाठ सिखावता। जेकरा सीखे के बा वहाँ के सीख ले, आ जेकरा नहीं सीखे के वो अपन दूर हट के रहो, तकरार में रहो। ओकरो कोनो एजा दरकार नहीं खे। कोनो यहाँ हाथ जोड़ी नहीं खे कि आके कमाए वाली दरकार नहीं खे। बाकी होखी तो वो अपन हाथ जोड़ के बोलाओ। मगर सतगुरु ऐलान करते कि जरा दरकार हो के फ्री में मिलता आके ले ले। ई प्यार कैसे होई आ कैसे घर आबाद होई। सबे घर आबाद करे के फेर में बा, मगर पैसा से ना होई। एकरा खातिर कर्म करे के पड़ी। तो वो कर्म कौन बतावता सतगुरु? अपने आप के हम खत्म हो जाई, हमारा लगे सम दृष्टि हो जाओ, सब हमें एक ज्योति देखी, सब हमें एक ही के प्रकाश लागता, दूसरा के ना प्रकाश लागता। प्रकाशी नहीं खे। अभी ना कहे कि प्रकाश के मतलब यहाँ अंधविश्वास में कि भगवान ने सबका में समा गई बा। भगवान नहीं के समाई। प्रकाश और प्रकाशी दूगो बात है। प्रकाशी बा तब प्रकाश भइल बा, तो प्रकाश बा, प्रकाशी नहीं खे ही हो गई। हम अपने आप के कहीं कि हमारा में हम भगवान समा गए, हम भगवान होई, ये भूल बा। काहे कि प्रकाशी अलग बा तब प्रकाश होता। सूर्य बहुत दूर बा, सूर्य के प्रकाश यहाँ आयल बा तो हमनी के गर्मी महसूस होता। तो ये तरीका से परमात्मा हमनी से अलग बा, ये दुनिया का मालिक अलग बा। ओकरा कृपा से जौन बा तो हमनी के चलतानी से। अगर ई कह दी से कि हम ही हई तो ये अभिमान हो गईल। अब हमार विनाश तैयारी बा। साथ संग जब हम कह दिया कि हम हमारा में भगवान समा गईल, हम ही सब कुछ हई, तो जान जाए कि विनाश तैयारी बा। तो साथ संग जी ऐसा करी कि परमात्मा के ध्यान में रखी, और परमात्मा जौन कहता तवन मानी, हमार बात मत मानी। अगर हम कहतनी परमात्मा के बात तो रौरा मन में विचार करी कि सही बा कि गलती बा। काहे कि बिना विचारे जो करे सो पीछे पछताए। काम बिगाड़े अपना जग में हो हंसाए। यहाँ विचार करे के बात बा कि सही का बा गलती का बा। खाना में नीमक बेसी पड़ जाता तो ही पहचान हो जाता कि बेसी हो गई बा। खाना में अगर मर्चा बेसी पड़ जाता तो ये पहचान हो जाता
कि मर्चा बेसी हो गई, बहुत तीता हो गई बा, मगर गलती हमरा से होता ई पहचान नहीं होती कि हमरा से गलती होता गुरुमत के खिलाफ होता। हम मनुष्य जोनी में आयल बानी, हम जानवर के काम करतानी आ कि आदमी के काम करतनी, एको विचार नहीं के होत, ई नहीं समझ में आवत। आज संसार के ऐसा रीति हो गई बा कि हम कुछ भी करतानी का तो ठीक करतानी। अरे भाई तो लेके का जइबो, विचार करो। आइल बड़ा एक दिन कहता है कि हमार घर हो, मगर तहार घर ना हो, सच बात बा। एक दिन आंख मुँह देव सब तहार बेकार बा, तहार हो ना, जेकर हो ओकर केहू के रहल, केहू के हो जाई, फिर केहू के हो जाई, ई आवे जाए के काम बा दुनिया में। ऐसे सतगुरु कहता कि अभिमान मत कर, तो यहाँ अभिमान छोड़ावल जाता, और जब अभिमान खत्म होई तब प्यार होई। और अभिमान जब तक अतनियो मनी में रही भीतरी तो प्यार ना होई ना होई ना होई। तो प्यार के जगह प्यार सिखावता, प्यार ही सब कुछ बा। लव इज ए गॉड, गॉड इज ए लव, परमात्मा प्यार है, प्यार ही परमात्मा है। हमें प्यार से रहना है, प्यार सीखना है। अगर दुनिया में अगर कुछ भी चाहते हैं तो प्यार से जीना, प्यार से रहना सीख लो, काम बन जाएगा। और तकरार करना सीख लोगे या तकरार कराना सीख लोगे तो अपने जाओगे, बाण बाण गोइले न हंस के पगहो लेके जई है। रावण गोइले तो गोइले, 1 लाख बेटा 1.25 लाख ना दिया, उनको घरे दिया न बाती, सब है बर्बाद हो गई। अभिमान हो तो साथ संग जी बड़ा दयालु सतगुरु मिलल बा, प्यार सिखावता। हमनी के प्यार सीखी सो और प्यार से रही सो। आज महात्मा लोग इतना प्यार से बार बार बुझाते कि 1 महीना 1.5 महीना 2 महीना पे जा बराबर सत्संग होता, मन गदगद हो जाला। ये लोग के बाणी भी सुन के दास के हृदय जन बात प्रफुल्लित हो जाला। जगह जगह पर भाव भी वैसन बा कि अब का बतावल जा, वीर बहादुर जी के भाव के, जोगिंदर जी के भाव के। तो साथ संगत कृपा करी कि ऐसा संत के भाव बराबर बन रहे और दिल में दिल मिल रहे और निराकार दातार से मेल बना रहे कि ताकि उनका संग दास के भी ऐसा ध्यान बन रहे। साथ संग जी और यहाँ मुंडन भी बा, तिलक भी बा, बहुत उत्सव बा। अब यहाँ आनंद लेवे के बा, आ यहाँ जौन कुछ महात्मा सेवा सत्कार में लागल बाड़े उ सब स्वीकार करे के बा, और सब केहू आशीर्वाद भी दे के महात्मा के जाई, बड़ी कृपा हो। साथ संग जी प्यार से कहना, धन्यकार।